ले आज समरत उगड़े तो है, के ठा मेरे बेटा टेके को रिश्तो हो ही जावे। आज मैं किन्ने डूंडी कोन पिटूं, पड़ोस में किन्ने कोन बताऊं के आज मेरे बेटा टेके को रिश्तो देखण आला आवे। हैं? आ 4 आना आली चवानी किन्ने मुंह चकी आवे है, यूं तो बच के टपणो पड़ेगो। अरे की बात दादी, कियां भीतड़ा में चिपती फिरे, के लियाई? ल्याण ने के पड़्यो है, पातड़ी ल्याण गई, बे मिली कोनी। दादी, तन पातड़ी की जरूरत है, तू तो रोज ही पातड़ी चढ़वावे, कद की करूं ई, कद की करूं ई। हाओ, आप ले लेसूं ओसी, हरेक की चिपती फिरबो करे, पासो हो, जाण दे मन घरे, टेम कोनी है ताया करने। हैं? मरो ए रांडो, दादी, तन टेम ना है तो किन्नी आई कोनी, तू तो लोगां का झूठा ठिया खिंडावे। ई चिंपली कन बोली देर रुकीड़ी काम की कोनी, घरे जाऊं, घरे रिश्तेदार आण आला है, जाऊं जल्दी सी। दादी, क्यामी माथा में दलड़ा खुद है, के सोच में पड़ गई? की कोनी चिंपली, हताई तो मैं पहला करती, अब तो मैं हताई करनी छोड़ दी। की तो है दादी, नी तो तेरा फराटा पंखे की मोटर बिना सेल ही चाल जे। की तो दाल में कालो है, नी तो दादी चुगलियां बिना रोटी कोन पचे। अरे यार, गाड़ी को के डिगणो है, बस पर उठ जा यार, गाड़ी वालो तो किरायो ज्यादा लेवे है। अरे इसो किरायो तो मैं विंजो ऐप कमा के दे दूं। विंजो ऐप? ओ के सौदो है? अरे विंजो ऐप भारत को सारों मोटो गेमिंग प्लेटफॉर्म है। इंग मा डेली जियां पे पूल, क्रिकेट, बास्केटबॉल खेल के बहुत सारे रुपया जीत सका और बाने पेटीएम, यूपीआई, बैंक अकाउंट में बहुत आसानी हूँ विड्रॉल कर सका। अरे के बात करे यार। और हाँ, अगर तू हार हार के थक चुक्यो है नी, तो विंजो वर्ल्ड वार में स्पेशल टूर्नामेंट होवे, जिका में तू हार के भी रुपया जीत सके। तो खेली जरूर, क्योंकि पहला दोनों गेम बिल्कुल फ्री होवे। और विंजो स्टोर हूँ फ्री फायर, माइनक्राफ्ट गेम की करेंसी और ब्रांड का गिफ्ट वाउचर खरीद सका बिल्कुल कम दाम में। वाह यार। वाह क्यांगी, नीचे डिस्क्रिप्शन में देड़ा लिंक को डाउनलोड करसी नी विंजो, तो मेरी तरफ हूँ तने 50 रुपया बोनस भी मिलसी। ले, मैं तो अभी करूँ डाउनलोड। ठीक है, तू कर, मैं तो जाऊँ रिश्तो देखण, मेरी गाड़ी आ गई। ए माँ, किन्ने उठ गई तू? तन ठा हो बटाऊ आण आला है? कोई नी बेटा, आज ही बटाऊ तो। कोई दूसर फोन फान और आयो हो के? हाँ, बटाऊ। माँ, आयो तो कोनी फोन है, मैं मिला ल्यूं के सागे तेरी बहू, बात कर ल्यूं थोड़ी सी। अरे ओ कादर खान, रिश्तेदारां ने डोल देके शंख बजवाऊ है के तेरो? मैं सही कोई पिमटो बाजण ने सुआंज बण्यो है, बो तू ना बाजण दे। अच्छा, जद दादी चुपचाप टपकी आई, टेकियो ने देखण बटाऊ आवे। माँ, आज मैं बहुत ही राजी हूँ, मेरे मन में लाडू फूटे। जब तेरी बहू आ जी नी, मैं बिन घुमाण शिमला लेके जाऊंगा। क्यांगी शिमला है? देखो देख तेरे बाप की बुआ बिमला के जावे शिमला। मन तो किंगा कदी बंदोरा में कोन ले गयो, ले जागो तो घुमाण। हैं? किंगो आयो है फोन? हेलो। हाँ जी, बहादुर बोलूं, मैं आण लाग रियो हूँ आज। हाँ, आजो, आजो, मैं तो डिकण लाग रहा थाने। हाँ, ठीक है, मैं आऊँ। हाँ, आजो, आजो। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, आजो, मैं भी थाने ये डिकूं। टेकिया, बटाऊ आण लाग रे। आहा, अब तो मेली लुगाई भी लोगां आली लुगाई आली तरियां दिन का दिन का कुलडी पर कुटड़ो गेरन जाई करसी, ढिगड़ो बांध देसी मोटो सारो। बेटा टेकिया, ढिगड़ो मंदणी कोन दूं, पहले सुहागो फिरा दूंगी। थाने बहुत दिन हो गया चोरी चोरी रिश्ता करता ने। ले बेटा टेकिया, रिश्तेदार थोड़ी सी देर में अड्डे पर पहुंचण वाला ही होसी, तू बिस्कुट भुजिया लिया। रिश्तेदारां ने तो मैं ल्यावां। अरे चींपली, रिश्तेदार आवे कोनी आवे, नहीं तो मैं जाऊं, मेरे बैठे बैठे की सह पिंडियां करड़ी होगी। अरे ओ कोठा पर टांगेड़ा नजर बट्टा, जग करके बैठो रे, तेरे सागी तो मैं बैठी हूँ। चींपली, आ एक गाड़ी सी आंती तो दिखे। आ कनु पूछां। राम राम जी, अठे चिमकांडी जी को घर किसो है? थे बांगे छोरे को रिश्तो देखण आया हो के? हाँ, हाँ। चींपली, बड़ो वीआईपी आदमी लाग्यो, गाड़ी में उतर गया है। मने तो कोई तकड़ो ही आदमी लाग्यो। क्यांगो वीआईपी है, गाड़ी तो भाग गई, क्यूं सागे टंगे लाग्यो। कियां रा फसल पड़ा हो, चालणो कोनी के चिमकांडी दादी आले घरे? हाँ, हाँ, चालणो है। तो आजो चालो, म्हारे लारे लारे हो लियो। थाने ठा है के, लोग मने चंदियो नचार कहे। चंदिया, हो जा चालू। अरे रिश्तेदारो, थे मने एक बात बताओ। हाँ, पूछो, पूछो। थे थारी छोरी ने हाथां में डोंगो देगे मांगण आली बणाणी चाहो के? हैं? के मतलब है थारो? मैं समझ्यो कोनी। बकरी फाटक में आसी नी, जद आप ही समझियो। इसी के बात है? देखो जी, म्हारो तो नाम लियो ना, छोरो कोनी कीं करम को ई, धूड़ का दाणा ही कोनी बींग मां तो। अरे वा रे वा नजर बटू, तने नजर ना लाग जे किंगी। आज तो आच्छा काला टिक्का काढ़ काढ़ के डायलॉग फेंके, थू थू। मैं कहूं बो आदमी धेले को ई आदमी कोनी, गंडक ही आपकी जियां पर बैठे नी तो बो पूंछ मार के बैठे, अर बो आदमी तो उडीकबो करे कोई गंडक आगे पूंछ मारे तो मैं बैठूं। ना ना, बो छोरो इसो है ही कोनी, बींगी माँ आप बताओ मने। अरे रिश्तेदारो, बींगी माँ इसी है। हाँ, बा आज तक कदी घरे रोटी बणा के कोनी देखी, लूत लूत करती फिरे लोगां घरे मांगती। फ्रिज ना ठंडो तो बांको चूल्हो रे। अरे जदी तो मैं थाने कहूं, थारी छोरी ने मांगण आली बणा देसी। हैं? के बात है, कालजे में छोरी डोंगो लेके मांगती दिखी है के? थे साची बोलो के? मैं कदी झूठ बोलूं ही कोनी यार, अर ना ही किनी बोलण दूं। थे चालो, जाके देख लियो। हाँ, चालां, चालां, जाके चा पाणी पीसी, इत्ते में ठा पड़ जी। आजो। चालो, चालो। बेटा टेकिया, बटाऊआं ने डोल ना दे देई। माँ, कोन द्यूं डोल, बो आपणे माँ तिड़कड़ो कोलो पड़्यो है नी, बो दे द्यूं। दे दे कोलो, बाळूं तेरी तिड़कड़ी राख, चुप राख ले इन बटाऊआं के सामे। माँ, चुप रह्यो तो बटाऊ केसी छोरो गूंगो है, म्हे रिश्तो कोनी करां। करतो मुंह अजिये की दादाली चिलम होवे ज्यूं, पूछे बित्तो तो बताणो ही है। राम राम जी, राम राम। राम ही राम जी, राम ही राम। ले टेकिया, मैं चा बणाऊं, तू आन पाणी पुणी चला। ल्यो रिश्तेदारो, थे बैठो, मैं पाणी लेके आऊं। हरामखोर लोटो देख कियां चग्गी लेवे। रिश्तेदारो, मेरा सुसरा थे ही हो के? के माणस है वो? अजे तो आगे आगे देखो क्यों है। टेकिया, मैं तेरे काका ने बुला ल्याऊं, थोड़ी सी देर रिश्तेदारां को ध्यान राखी। अरे रिश्तेदारो, थे बिस्कुट ना खाओ तो एक मैं खा ल्यूं के? ये लिखतो ही मरे है के? हम्बे खा ले, म्हे खास्यां, म्हारे खातर ले आयो नी तू। चंदिया, मैं तेरे खातर थोड़ी ल्यायो, मैं बटाऊआं वास्ते ल्यायो, तू क्यामी खावे है? म्हे आप ही कोनी खाण लाग रिया, 2 सालां मुंह ही कोनी देख्यो बिस्कुटां को। जी थे सही कहा, मने तो रिश्तो पसंद कोनी। ना पसंद है तो दे दो जवाब, चालां आपां। अरे बेटा, तू तो सुणो ही बहुत है अर स्याणो ही घणो है। तेरो रिश्तो तो स्वर्ग में होसी, परियां सागे। ओए होए, परियां स्वर्ग में। चल ठीक है बेटा, म्हे चालां। ओए होए। अरे रिश्तेदारो, के होयो? चाल कियां पड़्या? जी, मने रिश्तो पसंद कोनी। मुंह कर तो पिद्दू वाले टेम्पू को सो, बिस्कुट भुजिया गिटण आयो के? चालो, चालो रिश्तेदारो, नी तो चिमकांडी फेंटा में ले लेली। हाँ, चालो, चालो। चालो, चालो। बेटा, के पूछ्यो रिश्तेदारां तने? माँ, रिश्तेदार के तेरो ब्याह स्वर्ग में होसी, परियां सागे। हैं?